मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होथिन। बिहार में अपराधी सब बेलगाम हो गए हैं और हर रोज कोई न कोई घटना बिहार में घट रहे है। बिहार के जे भोजपुर जिला है वहाँ से एक घटना सामने अले है। ओकरा में के होले है कि कुछ बदमाश लोग जो है दुल्हा के ममेरा भाई के गोली मार के हत्या कर दिल के है, जेकर बाद खुशी के माहौल जो है मातम में बदल गए है। ई घटना आरा शहर के नवादा थाना क्षेत्र के बाजार समिति के बगल के बीएसएनएल ऑफिस के बगल के है, जहां जयमाला के समय कुछ बदमाश जो है आइले और दुल्हा के भाई के सीना में गोली मार दिलके, जेकर कारण जो है गोली सीना में ही अटकल रह गए और वही जगह ओकर मौत हो गई। गोली मारला के बाद बदमाश सब हथियार लहराते हुए वहां से भाग गए। दूसरका घटना जो है, दूसरका घटना दानापुर के सटल दानापुर थाना क्षेत्र के नसीरगंज के है, जहां बाराती सब डीजे के धुन पर नाचते चल रहे हल, तबे अचानक गोली चल गई आउ एक आदमी के लग गई, जेकरा आनन फानन में बगल के अस्पताल में भर्ती कयल गेलै, जहां ओकर हालत गंभीर बनल है। कहल जा रहा है कि गोली भी बारात के ही लोग जो है खुशी में चला रहे हल और गलती से वो युवक के जाके लग गए, जेकरा कारण वह युवक घायल हो गए है। अभी भी ओकर स्थिति गंभीर है। अगला समाचार मिले पर फिर अपने के हम बतेबे। तब तक इस चैनल के लाइक कर देथिन, सब्सक्राइब कर लेथिन, आओ बेल आइकन के दबा देथिन ताकि अपने के न्यूज जो है जल्दी जल्दी इस तरह के मिलते रहे। धन्यवाद।